नमस्कार, हम प्रियांशु सिंह और आप सब देख रहा बानी टॉप 10 भोजपुरी और हाजिर बानी आप सबके बीच में 23 तारीख के शाम के दो बड़ी खबर लेके। दोनों खबर बाटे बम पवन सिंह जी के तरफ से बाटे और खेसारी लाल यादव जी के तरफ से बाटे। तो वीडियो के शुरू से लेकर अंत तक जरूर देखम। आज वीडियो में आप सबके रिक्वेस्ट करता नहीं कि आप सब वीडियो के शुरू से लेकर अंत तक जरूर देखम। वही बात कर जाओ सबसे पहिलका खबर के। तो पहिलका खबर बाटे पवन सिंह जी के तरफ से। आप सबके बता दी कि पवन सिंह जी के एगो बहुत ही हाई लेवल के सॉन्ग आप सबके बीच में होके जा रहा बाटे रिलीज। जी आप सबके बता दी कि ई जोन सॉन्ग बाटे एकरा के विदेश में शूट कल गई बाटे। जोन सॉन्ग के बोल बा बड़ा अरमान जागे हो। वहीं आप सबके बता दी कि गाना के गईले बाने मधुर आवाज में पवन सिंह जी, वहीं पे म्यूजिक दिले बाने और लिखले बाने गोविंद ओझा जी। तो आप सबके बीच में ये सॉन्ग बहुत जल्द होखे वाला बाटे रिलीज। अभी रिलीज डेट नहीं बताल गई, लेकिन ये गाना यसी फिल्म से होखे वाला बाटे रिलीज। वहीं बात कर जाओ पवन सिंह के एक और गाना के, क्योंकि कल सुबह 6:30 बजे आप सबके बीच में हो रहा बाटे ई सॉन्ग रिलीज। जो सॉन्ग के बोल बा धन धुआं हो जाई। तो आप सब तैयार रहम ई गाना सुने खातिर। शुभ लाभ भोजपुरी से ई गाना होखे वाला बाटे रिलीज। वहीं बात कर जाओ दूसरा खबर के। तो दूसरा खबर बाटे जौन वो बाटे खेसारी लाल यादव जी के तरफ से। आप सबके बता दी कि खेसारी लाल यादव जी के एक गाना आप सब आज जरूर सुन ले होकम। आज जरूर सुन ले होकम जोन गाना के बोल बा तू कुत्ते से दिल लगा ले। जी हाँ, आप सबके बता दिए कि सारे गामा हम भोजपुरी से गाना रिलीज भी बटे और मात्र 6 घंटा में 1 मिलियन व्यू क्रॉस कर चुकल बटे। और जब हम न्यूज बना रहा बानी तब 15 लाख व्यू कंप्लीट कर चुकल बटे, यानी कि 1.5 मिलियन व्यू क्रॉस कर चुकल बटे। वहीं पे जो गाना बटे आगे बटे ट्रेंडिंग में। जी आप सब सही सुननी, गाना आगे बटे ट्रेंडिंग में और ट्रेंडिंग नंबर 6 पे मेन सेक्शन में चल रहा बटे गाना। शायद सही बोलता नहीं ना, हाँ ट्रेंडिंग नंबर 6 में मेन सेक्शन में चल रहा बटे। वहीं पे म्यूजिक सेक्शन में चल रहा बटे 27 नंबर पे। जी आप सबको बता दें कि म्यूजिक सेक्शन में ये जो सॉन्ग बटे 27 नंबर पे चल रहा बटे। तो आप सब जाके कमेंट बॉक्स में खेसारी लाल यादव जी के बधाई से भर दी। जाए कमेंट बॉक्स में और खाली बधाई दी खेसारी लाल यादव जी के। फिर से मिलम कल शाम के बड़ी खबर के साथ। तब तक देखत रही टॉप 10 भोजपुरी। और अभी तक चैनल के सब्सक्राइब नहीं के लिए तो चैनल के सब्सक्राइब कर ली। जाता नहीं अब हम सूते और आप सबके मिलम कल शाम के। जय हिंद।